बजात हे भगवान कन्हैया, कदम के पेड़ में चघे हे, अउ बांसुरी बाजत रहय गा। सब सखी मन आरती बना धर के भगवान कर दौड़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के बांसुरी बाजत देरी हे, जीव आत्मा सब खिंचा जाय। इही तो ओकर, हाँ, हे नहीं? मोहन शब्द हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया ल जे देखे ते मोहा जाय, अतका पन मोहनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बांसुरी बजाइस भगवान कन्हैया नहीं, हाँ, सब सखी मन, हाँ, आरती पूजा धर के पहुंचे लग गे। उही दिन राधा पिछुआ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब सखी मन आरती जला के भगवान कर खड़े हो गे गा। अब आरती करबो कहाथे, ओतकी जुवार राधा धकल ल करइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पछुआ गे रहा, हाँ, पूजा करे बर। तब भगवान कहि पारिस गा, हाँ, राधा, अरे राधा आथे, आन देव, कनी आन देव, तहन आरती करहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कनी राधा ला अघवान देव किहिस नी, ओतकीच में राधा ला अहंकार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान अहंकार के नाश करथे। देखव, भगवान के तीर में रथे, तिला ज्यादा अहंकार होथे। दिया तरी अंधियार कथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक अर्धांगिनी हे काकर? भगवान कृष्ण के। कोन ह? राधा। लेकिन वहू ला अहंकार नी छोड़िस, त हमर तुंहर असन ला छोड़ही वो अहंकार ह? त कथा म आथव ना, त सब चीज ला त्याग के आना पड़थे। मन क्रम बचन छाड़ि चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। हे नी? अउ श्रोता अब्बड़ सुनथे, हम तो एके झन बोलत हन, लेकिन तुमन ह कई झन के कथा सुनत हव। अउ ज्यादा ज्ञान तो तुहरे मन में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हम तो अपने एके ठन बुद्धि में बोलबो, लेकिन तुमन तो हजारों बुद्धि वाला हो दादा। एकरे सेती जे प्रवक्ता रथे ना, त पहिली श्रोता ल प्रणाम करथे वो। श्रोता वक्ता ज्ञान निधि अउ कथा राम के गुण। जब तक श्रोता ल प्रणाम नहीं करही, हाँ, त वो प्रवक्ता बन ही नहीं सके, नहीं सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जे अपन आप ला बड़े समझ गे ना, त समझ जाओ ओकर नाश हो गे, ओकर कथा वथा नहीं चले हो। हाँ, वो 2-4 साल में बइठ जाही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कथा सुने लगिस अगस्त ऋषि के आश्रम में, त शिव जी खाल्हे में बइठ गे, ये सती माता बइठ गे, त जतका माता हो ते मन पार्वती के रूप हो, अउ जतका पिता हे ते मन शंकर जी के रूप हे। अउ शिव जी ले बड़े कोनो प्रवक्ता हो सकथे? रचि महेश निज मानस राखा, ये रचनाकार तो उही हरे दादा। अब जे रचना करे ते कथा सुने बर बइठथे, त बोलइया ह कोनो बड़े होही का? कइसे? तुही मन बड़े हो, अउ वजन ह तरी डहर जाथे, फोसवा रथे ते मन ऊपर डहर टंगाथे। हमन चौकीदार हन, हे नी? अउ तुमन जमींदार, अउ जमींदार के पावर ज्यादा रही चौकीदार के। कइसे? हाँ, ये बात हे दादा। अब एला जे समझ गे त प्रवक्ता बन गे। हाँ, वो खाल्हे में बइठे हे, अब मोर कथा सुनत, अइसे भाव मत राखव। वो कृपा हे भगवान के, जे तोला वो बोले के मौका दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको बड़े बड़े ज्ञानी हे, सब अपन घर में सुते हे बिचारा मन, कोनो बलहीच नहीं, कइसे करही वो? बात समझ आत हे नी? ये बात हे दादा, त कोई चीज में अहंकार मत हो। कइसे? धन दौलत के अहंकार मत हो, परिवार के अहंकार मत हो, ज्ञान के अहंकार मत हो। कइसे? चार बेटा हे राम के, चार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन हे नी, यथार्थी, हाँ, पहला बेटा के नाम यथार्थी, दूसरा ज्ञानी, हे नी, हाँ, यथार्थी, हाँ, पहला बेटा के नाम यथार्थी, दूसरा ज्ञानी, हे नी, हाँ। यथार्थी एक शब्द कई ठन अर्थ निकाल दिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक शब्द में दिन भर प्रवचन कर दिही यथार्थी वो। एक अर्थ के कई, हे नी, हाँ, शब्द के कई अर्थ निकाल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन ज्ञानी, ओला बड़ ज्ञान हे वेद पुराण के, हे नी, हाँ। सबले छोटे बेटा के नाम हे का? आरती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहींच में नहीं जानव प्रभु, आर्त भावना से जे भगवान ल पुकारथे ना, हाँ, तब उही ओकरे शरण, हाँ, ल स्वीकार करथे भगवान, उही ल अपन शरण में राखथे। बेटा, तोला कोई चीज के अहंकार नहीं रे, न ज्ञान के अहंकार हे, हे नी? हाँ, न बुद्धि के अहंकार हे, न ज्ञानी नहीं अस। मन क्रम वचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। जे भगवान के आर्त भावना से पुकारथे अउ भगवान के नाम लेथे, भगवान ओकरे उही ल अपन तीर में राखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा आरती धर के आइस नी, तब ओतकीच कहि दिस कन्हैया ह गा, हाँ, ले आन देव, राधा ल आन देव, आरती करन देव, घुच देव एक कनी। ये, अउ जइसे राधा आघू म आइस नी, राधा ल अहंकार हो गे, "ई हमला अब्बड़ प्रेम करथे भगवान, अउ हम ये सखी मन ले जादा सुंदर हन, त तो हमला भगवान अघवा के बलात हे।" तग आरती पूजा शुरू हो गे। आरती काला कथे? आरती। भगवान ऊपर सही प्रेम होना चाहिए, त वो तो अहंकार हो गे अपन प्रति, कहाँ तोर आरती सफल होइस? तग आरती। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राधा आरती घलो जरूर करत हे, लेकिन मन में अहंकार आ गे। भगवान कन्हैया जान डारिस, "वाह राधा, तोला आघू में कनी बला देंव, ततकीच में तोर मन में अहंकार हो गे वो। अब ये अहंकार के पीकी बाढ़ जही, हे नी? तब तो तोर जीवन समाप्त हो जही। कइसे करंव?" तब भगवान लीला रच दिस, वो अहंकार के पीकी फूटत हे, तेला टोरे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंकुर फूटे रथे, ओला टोरे बर कतका मेहनत लागे, अउ उही ह पेड़ बन गे त काटे बर मुश्किल होही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अहंकार के पीकी फूट गे हे राधा के मन में। हाँ, भगवान लीला रच दिस, ओतकी जुवार आरती करिस हे। अउ सुबह के बेरा एक गइया चराए बर भगवान ग्वाला मन सन चले लग गे। तन सुखा, मन सुखा, सुदामा, सभी मन ओकर सखा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे गइया चराए बर, बांसुरी बाजत हे, गइया मन चरत हे ददा, सब सखी मन बिदा करत हे यमुना तट ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए नी, बांसुरी बाजत हे, धेनी गइया मन चरे लग गे ददा। बसुरिया के धुन से बोल गुरुदेव भगवान की जय। बांसुरी बाजत हे, गइया मन चरत हे गा। छेके कोई जरूरत नहीं हे गइया ला, हे नी? विप्र धेनु सुर संत हित, अउ लीन मनुज अवतार। भगवान राम ह घलो गऊ के रक्षा करे बर जनम लिस, अउ कन्हैया तो ओकर सेवा करे बर जनम ले। 1 लाख गइया तो अब नंद बाबा घर के, 1 लाख। कइसे? हमन दू चार ठन गऊ माता ल संभाले ल नइ सकत हन। हव, रउत मन चराए घड़खा डांड़ में छेके रही नी, एको ठन गइया भागथे तेला, वो मन कहत रथे, हम सुने हन, "जा, जा, जा, जा," कथे, त जा, जा कबे त नइ जही हो। अरे रुक जा कती त रुकती ददा। त वो ठेठवार मन उसने कहत रथे, "जा, जा, जा, या।" ते तो आर्डर देथस ओला, वो रेंगत रही ते गऊ माता पल्ला दौड़थे वो। जान सुन के रउत मन ओला हरही बनात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा, जा कबे त नइ जही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन भगवान ला लउठी धरे के जरूरत नइ हे। हाँ, न छेके के जरूरत नइ हे ददा। हाँ, जब बांसुरी बजाए त गइया मन बिधुन चरे, घर जाना हे ततका जुवार बांसुरी बजाए त सकला जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आघू आघू कन्हैया जात हे अउ पाछू पाछू गऊ माता मन सब आत हे। देखव, ब्रह्मांड के नायक हे ना, अउ एक ठन गऊ माता में 33 करोड़ देवी देवता के वास हे। त 1 लाख गइया ओकरेच घर के, अउ गांव भर के गोकुल के अउ गइया, एको कनी देवी देवता हे वो, वो सब देवता हे, जेमन गऊ माता के रूप धारण करके कन्हैया के, हे नी, दर्शन करे बर सब जनम ले हे। नानमुन बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कल प्रसंग में बतात रहे हंव, हर जीव म राम के निवास हे। तग सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरी जुग पानी, विश्व रूप रघुवंश मनि। ये जतका विश्व हे ना, ते भगवान राम के स्वरूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कते म राम नइ हे, पापी म घलोक राम हे, धर्मी म घलोक राम। तग हे नी, पाप करबे त पाप ल भोगबे, अउ पुण्य करबे त पुण्य भोगबे। दे दे, कर्म प्रधान ल बता दे हे भगवान। कर्म ल अच्छा बना के राखव, तहन जीवन में आनंद हे, अउ भगवान ओकरे साथ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जल्दी खाय ल का, पोपट ल ओला। जल्दी खा, अउ झिल्ली विल्ली ल फेंक। ते खात हस भइया, हमर मुंह पंछा जात। ता प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये सुंदर राधा बिदा जरूर कर रहा, लेकिन वो दिन ले भगवान कन्हैया राधा ल त्याग दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांझ के आय जरूर, सबके नजर में भगवान दिखे, लेकिन राधा के नजर में परमात्मा नी दिखत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधा कथे सखा मन ला, "रे कन्हैया कहाँ हे?" वाह, वो त आगे राधा दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं तीज कर खड़े हों दई भगवान के, हाँ, इंतजार करत, लेकिन भगवान आयच नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग